60 किलो वजन वेजा, पछे साबुन महाराजेन 15 मिनिट छ। अन जो गामेती दूरे दूरे ती आये, आधो घंटा टाइम छ, टाइम अनुसार ती भजन बोलिया तो भजन साधन वाळो छ। किती तरी वे तो 15 मिनिट। कृपा रघुनाथजी जब मिले तुमा। मनक्यान एक दन जन्म लेणु लागत। जन्म कसन मरे सारू, मरत कसन जन्म ले सारू। हे नमो नमो जगदंबा देवी तोन। पूजो पूजो हरि भवानी। चराचरे मा वसरी याडी, तारी माया केरी कोनी काळी रे। नमो नमो। पूजो पूजो हरि भवानी। सेवालालेन भक्ती दीनी, काना कोपराम नाम कर दीनी रे। नमो नमो। पूजो पूजो हरि भवानी। काई कहते, नमो नमो जगदंबा देवी तोन। पूजो पूजो भायारी भवानी तोन। कोनी काई? सेवालालेन भक्ती दीनी, काना कोपराम नाम कर दीनी। कतन तोन हाक मार जा हाक। हरी तारो नंगारा वाजगो रे, बाबू तारो नंगारा वाजगो रे। हे वाजे लागो तुम्हारा समाज काय। हे वाजे लागो तुम्हारा समाज काय। हे पानेरी ते कर पाणी बनायो। हे बाटारो ते कर नंगारा घुरायो। हे भजना बोलो तो थोड़ी वेळेर माई आपणे जतरा वेळ दिने ओतरार माई तमार सेवा करिया, भली चुकी वेजाय, तमारे कंती क्षमा मागन कार्यक्रमेन सुरुवात करिया करतानी थोड़ी वेळार माई दी भजनेरो आसो वेळ मळी छ। हानुज हमारे नामदेव यूट्यूब चैनल आपणे होडियांग आज देशेर माई काई बोला जकोण ओरे माई पूर्ण लोक सांभळच। एर माई बोले जैसे चाले त्याचे वंदावले पाऊले। जसो बोलच वसो चाणू मनक्या, जसो बोलाचा वसो चाणू। कारण वो यूट्यूब माई नाम जावच। करतानी मेरे भाइयो, थोड़ी वेळार माई भगवानेन प्रार्थना करू छू, ए आत्मान सुख शांति देणो भगवान केतानी, ओ भगवानेन मा शेरवडी ती, आपणे बेटे जेर शेरवडी ती, ओ भगवाने कती ए शीलाबाई सारू मांगणी मांगू छू, एन आची जागा देणो करतानी मा सुरुवात करू छू। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। अलंका पुण्यपुरी भूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र। ते आठविता घडे मा पुनरासी, नमस्कार माझा माऊली ज्ञानेश्वरासी। क्या प्यारा भेजे इस दुनिया में, गाऊंगे हरि का नाम। कितनी सुंदर महिमा बैठी, सबको मेरा प्रणाम। गोपाल कृष्ण भगवान की जय। आदिमा शक्ति की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी श्री रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। बोलो रे भाई साधु संत की जय। आहो दे रोजन सवार। कोनी मळे परणिया कोनी। आहो दे रोजन सवार। कोनी मळे परणिया कोनी मळे। रूपेरी मूर्ती। वा भाई वा। आहा। बोला कोनी परणिया कोनी। रूपेरी मूर्ती। वा भाई वा। शिलाबाई पुन्हा भळ कोनी, आपण आयता कसे? हा। आपण करेचा काई? काई करेचा? धान एकेरो खारेचा, नाम एकेरो लेरेचा। कोनी काई? हा। ज्याच्या खावे मीठ, त्याचा काम करावे नीट। हा। कोनी काई? सोने रूपेरी मूर्ती। वा भाई वा। कोनी परणिया कोनी। उड जाए पखेरू। वा भाई वा। मंडप सुरोरी परणिया। उड जाए पखेरू। मंडप सुरोरी परणिया। उड माटीरो पुतळा। नाशिवंत देही। ई पाणीरो बुडबुडा छ। करतानी उड माटीरो पुतळा। उडे माये बाये परणिया। बहुत सारे लोक। वा भाई वा। तारी कीर्ति गाए परणिया कीर्ति गाए। आचो काम करो, दुनिया माई लारती लोक नाम लच। हा। करन भजन को। बहुत सारे लोक। वा भाई वा। ओ नाम बोली परणिया नाम बोली। वा भाई रे। अरे मायेरी परणिया। जाने मायेरी परणिया। पछ लारेती आचो काम कर। जना लोक लारेती तार नाम लिए। लिए। नाम ले सरीको। हा, करणी करू लागे बस। करणी करो ऐसे। वा, वा, वा। करनी करके क्या पछताए? बीज बोए बबूल का तो आम कासे खाए? आपण बंबोळी झाडे ढुबेचा। कधी आंबा मागतो। आणि आंबा लागरेच की हा तो जम जाय कर। जमेनी। जमेनी। हा। 1000 लोकूर माई। हा। एकलो डोकरा सेवा भाया होडिया सक्सेस वेगो। हा। बाकी लोक झूठ वेगे। वा। एकले होडिया। हा। सेवा भाया को। काई? देखो रे। या आंबली झाडेन आंबा छ काई के लागो। हा। से के रे हाव भाया, आंबा छ के लागो। हा। पण एक डोकरा को। हा। वडत्या को महाराज। हा। येन अंमलीच छ कलागो। हा। नाम ओर जगेर माई रेगो। वा, वा। बोले जैसे चाले, त्याचे वंदावे पाऊले. एक बोलता एक चालता, त्याच्या मुख कधी न पावला. त्याच्या मुख नाही पावला. मुंडोच कोनी दिनो. कोनी काई? हा। कारण साधू संत के। काई? मी नाही बोले माझा बळे सखा, भगवंत वाचा त्याची. कोनी काई? हा भाई। कारण से मारो कारण समझ्या तो देश चालच। हा। कोनी काई? हा भाई। नी तो मार म्हणजे एकलो कतो। जमे कोनी। जमच काई? जमेनी, जमेनी। जमेनी। हा। नायक गामेरो छ। छ, छ। पण सारी गामेन चलावं लागच। हा बोले। कोनी काई? हा। नायक गामेन छ। छ, छ। पण सारी गामेन जो चलावाळो छ। हा। ओर नाम नायक, ओर नाम नायक। कारण ये जिंदगीती लढणं लागच। हावे। कोनी काई? हा। ये जिंदगीती लढणं लागच। लढणं लागच। जना ई जिंदगी चालच। हा। नी तो जिंदगी माई काई कोनी पडो, काई कोनी पडो। इतने रे जीवने मा। बोल, बोल। पुरेणु कू चले जाणू। पुरेणु। कू चले जाणू। अन कू चले जाणू। हा रे। साधू संत के। काई? वो वाटेती चले गे। चले गे। पण घरे माई रेगे। हा। बाहेर निकळे कोनी। वा। साधू संत बाहेर निकळे कोनी। बाहेर निकळे कोनी। काई करिये? पण कुणसी कुणसी वाटेती चले गे। हा। कोनी कर? वा। पण वो बाहेर निकळे काई? कोनी। कोनी निकळे। हा। कारण नाम लेर छ। तो। सोमाळी फुला तोडे। एक दन आपण घरे माई शीलाबाई घरे माळी धसगो। हा। फूल तोड। तोड घरे। ए फूल। ए फूल। काई रोरो छी कलागो। हा। कलिया केरी कलिया। हा, फुटे। बेटे जको आपण कलिया छा। हा, बेटे जको। आणि ये से रोरे। हा। फूल रोरो। फूल रोरो। आणि आपण हसरे। हा। जना फूल केरो। हा। ए कलिया। ए कलिया। ए डोडा। हा। सवार फूल मळेची। तोन बी माळी एक ना एक ना। कोनी काई? तोडेवाळो छ। ये हमार राठोडे माईती झाले गो। हा। सवार केर माईती? हमार जाधव बच्च। हा। मन कसे कुम। मुप्पार जात दीच नी, बाकी तो बिचारे पूछो, आप लाते हार गावतो। कसे ना? अम्मा बदलावतो। हा। हा। जाधेवाळे घर माई पडेवाळ छ विजळी। कोनी काई? हा। आपण से रोमेलेचा। हावनी। आपण से रोमेलेचा। बेटे जको से रोमेलेचा। हा। प्रत्येक घरे मनक्या रोमेलोच। हवे। बगर रोयर कोई छे काई? कोई छे। छे काई कोई? तू रोयची नस रोय, मग काय मला? हा। हलको सोय तो तार बापूर को। तू कोना रोवीस बडा? कोनी, कोनी। हा? रोमेलो छू। हा। कोनी काई? रोमेलो। प्रत्येकेर घरे मनक्या आपण रोमेले छा। हा। पण आता हसरे छा। वा, वा। पण एक दन माळी जर घुसगो, हो। वो दन आपणे रोणी आवाज। हा। कारण शिलाबाई, हा, फूल बणगी। बणगी, बणगी। पण माळी तोडेगो, माळी। तोडेगो। तन धन। भले भले चले गे राजा गोसाई, राजा गोसाई। भरी हटडी चाले रे चालू चाले चालू। ए, चाले रे जीवन। हमारे बाबूलाल जाधव रेवाळो बोडीगुडा। हा। ए बापू सामती 21 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। म्हणून हा राठोड रोहिदास रेवाळो दवना। हा। हा, ओरे सामती, हा, 50 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हा। कार्यक्रम सुरुवात। वा, वा। कोनी काई? हा। कारण के वेळ नव्हे ती। हा, ऊच केरो। मांगस बेत जाऊन धोती खिसार आदत छे। कोनी काई? कारण केर छ, हा। मनक्यान इसारो का पिछाव छ। ओरे सारू केर छ, म भी सारी रातेर आत भी एकच जीवाळा, ओत भी एकच जीवाळा। हा। वो भी याडीन एकच छोरी, हा। ये भी याडीन एकच। केर छ ओरे सारू। हा। धन धन का करो बड़ाई। भले भले चले गे राजा गोसाई, राजा गोसाई। भरी हटडी चाले रे दारू, शाबास, शाबास। धन की क्या करे बड़ाई। एक दिन धोबी ढीमे मिलाई। धूण अंगारा जीव खायवाळो। ई जीव खायवाळो छे। एक दन ये धूण जीवे ना। हा। धूण अंगारा खायवाळो छे। खायवाळो छे। कोनी काई? अरे। करतानी। करतानी। धन की क्या करे बड़ाई, एक दिन तो ढीमे मिलाई। काई करी तार माळी हवेली? काई करे वाचा? काई करी ती अतरा रपियाना? हा। कोनी काई? वा, वा। काईतरी कर। कर। कामी लगा। लगा, लगा। कर भजन को। काई? ये जीवन गमाले। बोला, बोला। उठ जाया फेरा। जमानेर घडिया छ, एकदम फुट जावं छ। हा, तुटे कोनी। तुटत काय? तुटे रे, तुटे रे। अरे, को भजन संत महात्मा के। हा। फुट जाया फेरा कोनी जोडिया। फुटेरी गटाडी ना मेला जाणो, शिलाबाईला नाम मेलगी। हा। 10 भाई वेताणी आज ये बाईरो बोजा वटाय। वटाय, वटाय। कोनी काय? हा। कारण आपणेन सेन बलायो। करतानी। गामे गामेती सेन बलाय। बलाय, बलाय। धन्यवाद ओंदरो। हा। ओंदरो आशीर्वाद जर मळ जाय, वा, वा। तो जलम कोनी खूटे, जलम कोनी खूटे। येरे सारू तमाकिले धर्म किदे वो धर्म आज कसी भाई। हवे। मार भजन केरो था। करतानी। येरे सारू तमाकिले धर्म। येरे धर्म रे ओ रामा। अरो तावड़ो वसतो सुखा जाणो। कर टाळी। ई मार नंगारा वजावाळो मारो खास भाई छ। हा बे। नानक्या। नानक्या। ई मार जमाई छ खास। हा बे। लोक केरेच मारच लोक छ क टाळी। हाव नी। लोक केरेच मारच छ के। बराबर। पण दी मनक्या सदारेन भगम वेळ लागच भिया। गामेम दी मनक्या सदाणो लागच। जना ये जीवनेर शान छ। कोनी काई? हम सदारे कोनी, म तो आंधो छु। म आंधो रेन भी बंदो छु। हा, भगवानेर नामेर माई आपण आंधे छा, पण भगवान रामराव महाराज जना हमार रवि को, सेवालाल रवि को, रामराव महाराज को, माथे परेर हात फेरो, जलम कोनी खूट, जलम कोनी। कारण याडी कर्म लका नाई, कर्म लका। कर्म भजन केर छ। काई को? काई कर्म लका तारी, आई, सिला याडी छोरागी मारी, आई, काई कर्म लका तारी, आई, सिला याडी छोरागी मारी, आई। कर्म केले धोरे तिथे कोणा कोणा काय न चाले। चालत काय? केरीच काय चाले। कर्म होडिया। आपण कर्म लकाना आयता। हा। 20 सालेर माई छोरा मर जावच। हा बाय। लकमेलो कोण? कोण? लकेवाळो लकनाको। हा। आपण केतने 20 सालेम चलो। ओरो कर्मच होता। ओरो? कर्मच होता। कर्मच होता। हा। आज 70 सालेम डोकरा जावच। हा। ओर कर्मच होता। हा। हा? जलमतो जलमतो बाळ मर जावच। ओर कर्मच होता। कारण कर्मे उपरेन केरच। हा। काई कर्म लगा तारी आई रे, सिलाबाई गोराई मारी आई। काई कर्म लगा तारी आई रे, गोराई मारी आई। हमारे नामदेव हा, मार भाई छ। हा, राठोड नामदेव। हा। ये खंजेरी बदले परिया। वा, वा। खंजेरी बदले परिया मन कोनी काय, लोक 5000 रुपया देना के रे। हवे। हा। यूट्यूब चॅनल छो। यूट्यूब चॅनल छ। हा, जी। हमारे नामदेव, हा, ये खंजेरी बदले, हा, 21 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। आजकाल ती कोनी, कम से कम को तो एक 50 एक लाख रुपया खागो ये भजनेर। खाच गो। अरे, हाव रे, आजकाल माटी चुकाय मत साहेब, अरे तू कर्म आलो। हा, ए भजने बदल आडे वसंतराव रेवाळ दवना, ए काकी जमाई ओर सामू 51 रुपया सप्रेम भेटा, धन्यवाद। आडे कार्तिक रेवाळ दवना ओर सामू 11 रुपया, आडे परशुराम रेवाळ रेणीगुडा ओर सामू 21 रुपया, जाधव नामदेव एमपली रेवाळ एमपली ओर सामू 21 रुपया सप्रेम भेटा, धन्यवाद। राठोड उमेश रेवाळ दवना ओर सामू 51 रुपया सप्रेम भेटा, धन्यवाद। चालू कार्यक्रम में शुरुआत। जरा पब्लिक काय को उंगरे छे, जरा निंदार पोझिशन छे, जरा कॉमेडी करतानी नींद जगाड़ दे। ठीक को तू उतरा बात। मोकळो जाऊन सुन। कोनी काय? करतानी, कर्म लकातानी आई ए शीलाबाई, छोडगी मारी हवेली। आज 10 भाई ती। कोनी काय? हा। आणि आपण शीलाबाई छोडन चलेगी। जे कर्मेर माई एकच बेटी आई। नवा महिना पेटे मावताई। नवा नारी हो दूध भराई। फुलागी गदेरी गली, बाई, बाई, हवली। आई कमाल कदाई, बाई, बाई, हवली। अरुणाबाई, हा। एक बेटी आई जलमेना। काई करी ती? काई करे बाप? बाप चलेगो देना। कतरा साल वेगे? हा। बचपनेर माई बाप चलेगो। अरे। मेरे मारी वेला करे रानी राई, शीलाबाई, मारी आवली, आई कमाल कराई, शीलाबाई, मारी आवली। करताणी शीलाबाई जना ओ बेटीन जन्म दिनी। अन आज केर भरोसे प्रिया? कोनी काई? हाव नी। कर्मे माई रच उत्तम, हा, जकोण भोगणो लागच। भोगणो लागच। कोनी काई? हावे। कर्म देले झोले तिथे, कोणाचे नाचे ना चाले। काही चाले नी। हावे। करताणी। करताणी। 10 भाई मेलगी सोबत। बोल। काही कमी छेनी बेटा तोला। बाई हुदेनी पामणी आई, बाई तोलागी मारी हवेली। आई कर्मा करताणी, बाई तोलागी मारी हवेली। करताणी आपण शीलाबाई बदले प्रिया। हा। कोनी काई? वा, वा। जेरो आपण ऋण गारेचा। हावनी। कोनी काई? अरे। याडी बापेरी बेटी लाडेरी, बेटी लाडेरी। हा। वांजपणेरो फेरगी दाम, किदी वदाळो दुसरो गाम। ई बाई कुणसे गामेती, ये गामे मळाय, हा। ये गामेरो दिवो लगाई। अब बाई मनक्या भजन बोले वेळ छे। हा। खूप छ आपणे का। पण कारण छ ओर माई, जना बेटी, हा, 40 कुळेर उद्धार करच। करे, करे। एक बेटी, हा, 40 कुळेर। बराबर। उद्धार करच। करे, करे। अन बेटीती घरेरो शोभा, हाव। आंगणो शोभा आवच, ओरो पिढी आंगणो आवच। हाव। बेटीती। वा, वा, वा। बेटी कन्यादान वच। वच, वच। पिसादान वच। हा। लकडादान वच। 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 हा। बेटी ये गामेती तारी हातुरेन वळा, हा, तो तेरो दिवो लगावच। लगाव रे। बेटी कुळेर उद्धार करच। हा। कोनी काई? कारण बेटी एक तरी आपण, हा, जन्मेन आपण घरे माई जन्म लेणो। हा। वो लक्ष्मी अवतार वच। वा, वा। सीता याडी जन्म लीधी। लीधी रे। सीता याडी जन्म लीधी। हा। दशरथेर घरेम गी। हावनी। दशरथ राजा। बणी, बणी। हजारों लोग, कई कासे कोटीती लोग भी मर जाय। हा। पण सीता याडी दिवो वलाई नी। हा। कोनी काई? वलाई नी। जना काई पाची पांडवेर लोग केरे ते। केरे, केरे। जना पाची पांडवेर केरे ते लोग। हावनी। हमारे संत मंडळी केरे ते। हा। पाच भाईरी बीर एकली, बीर एकली। वा। कोनी काई? हाव रे। खाण सोनेरी बाईरी जात, किदी वदाळो दुसरो। आंगणेमा दन कळेनी रात। दन कोनी कळो दुशासन दुर्योधन, मैदाने my one पडगे। जना ऊ वात आंधळेर बेटा, आंधळेर रेगे केदिनी जना, दुर्योधन ओर गाठ भांगताणी। पेटे माई गाठ घालले ताणी, जना ऊ खेचन बाहेर काढो। हा। फसा डावे। फसा ताणी। होत है, मगर बोलने को चांस नहीं है। कोनी काई? जीवन जिंदगी सोने सरीक छ। नानकीस वात, हा। नानक्या दी शब्देर भजन। हा। ये जिंदगीती रमावो लाग। हा। वात तरी सोपा छेनी। सोपा छेनी भिया। ये मनक्यारो देव बणाचा। करणी सवाई कदी छेनी। थांबो, थांबो। ये जिंदगीती रमणू लागच, वाते आदरी सुपाच। ये मनक्यारो देव बणच, करणी सवाई गती छेनी। वा, वा, वा। कोनी काई? करणी आची करो। हा। कोनी काई? हो। करणी आची करो। जगेर नाम ई काई सोपा छेनी भिया। हा। भजन बोलणो जना केरो तो नी, कवडा कळजो चाय। बराबर छे। कळजो 1 किलो कोनी, कळजो ओर माई रच। बगर कळजेर मनक्या रे, 1 किलो कळजो तो मनक्या मर जावच। कळजेर बरोबर कळजो रच। हा, पण मनक्यान भेजो कतरा रच। अन बाई मनक्या, ऊ मानच काई? तू कोतो नी? रेवंत रेड्डी रे बा। रेवंत रेड्डी सीटेप चढगो। हा। बस मोकाट कर दी। अरे वा। बस मोकाट वेगी। हा। अन टोपरो घालेरो निकळो। वा। टोपरो बडो गोळ कीधो। तम देखो नी, वो जना सीटे पर चढेरो। हा, टोपरेरो। टोपरो घालेर निकळेरो। हा। अन बस मोकाट छूटेरो। वा रे वा। ये कधी वेगी? तो 7, 8, 10 बाई मनक्या मार घर कोनी आई। 12 रुपया, 12 गाम फिरी आई। वा रे वा। पिस्सा सदा लागे। आपण वेगे वेंडे। कोनी का? सुधर गए। करतानी मेरे भाइयो, हा। हानू जमानो आवगो। करन हाक मारू सेवा भाया। बेटे दे पर रे दया। सेवा भाया। करतानी माबे तारो तमारे होडियाक बी शब्द साधन कीधो, भूली चुकी वेजाय, तमार खोळेम लीजो। आसो मा तारी हात मुरेती मोहन महाराज राठोड, मारे भाई हरी राठोड आणि उत्तम जाधव, मारे जमाई तारी हात मुरेरो हा मंडळ, ई मारो मंडळ छ सोतारो आणि यूट्यूबेर माई मा दे मारो छ। हा, करतानी जय सेवालाल, जय सेवालाल। सेवालाल। प्रेमशील बापू अवतारी जगदंबा सेवालाल। जना हमारे या महाराज। बळगे, बळगे। सारी रात थी। हाव नी। कतरा गाम है? सात आठ गाम तो बोले राते, हमने तो 11। पण येन भागे लागेच। हा। पण येन माई काई काई लोक छ। काई काई। हा। हा। काई काई लोक काम छे माई। तत्वेम छ। सच। काई काई लोक मोकळे छ। हाव नी। मोकळे म्हणजे समजगो। हा। हा। मोकळे छ। हा। मोकळे कोनी, मोकाटच छ। एर माई मोकार खूप छ। हकम। आणि एक दी तीन छ, बंदे छ। हा। बंदे छ, आंदे छ पण घरे बंदे छ। वा, वा। खेचन छ। खरं छ। पण आज मोकळे बी, मोकळे ज्यादा छ। ज्यादा उंदरी चालरी छ। आणि बंदे बंदे आहे। हमार काही चालरी कोनी। पण परत भांग मेले छ। आवड केले। गरम भजन को। हा। साधुरी संगत मारी बडे भागेती। साधुरी संगत मारी बडे भागेती। हे शास्त्र पुराण बोलत, चार वेदेम सारी सृष्टी निर्माण केली भगवान। आपण काई आता एक छोरी एक स्वतः बेटा दी वाया काई लगाया? 4 महिना सळसळ वेजावच, 4 महिना सळसळ वेजावच, सुकान लकडी वेजावच, तना उ याडी तरसावच। उ याडी तरसावच, एकच वेळा काई बाप जर ओळखेन आवो, याडी 4च मिनार माई बाप बेटा जणाव। काई भजन करिया, समजगो? कारण केर छ, हा। एकच मिना याडी, हा, बेटा जणावच, वा, वा। 4च मिनार माई। पण ये सिद्धांत करे सारू, हा, हमारे दिगंबर महाराज के वेळ लागे। लागे। वेळ अजून किती काय? हा। कोणी काय? हा। जेन साधू संत करी। जाधव उदल, याव रेणुगुडा, हे बापू सामती 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। हा। पूजा करेन जायवाळ जो राठोड परिवार छ, गचप डिस्टर्ब न भजनेर वजू, जेर जको गचप जाणो, ए याडी रोवती न जाणो, जेर कार्य वेरो छ 13 दनेरो, वो कार्य रोवते न जाणो, आरामेती जाताणी, सायलेंट जाताणी, सायलेंट जाणो, आस नवरे विनंती चालू। करताणी, हा, जेन साधू संत कळेनी। अरे वा। पण तो आंधळेन वाट मळेनी। मळेनी रे। आजमावेन झोके झोकेती, हा, भलो होते हित जागे। हित जागेती। कोणी काही? हा रे। लागे रो बाबा दिना दमडी याडी रे याडी रो रुणा। वा वा। रुडेली मैया बाबेती। लाखेरो बाप तीन दमडीरी याडी, बापेती दन कटेनी। हा। याडी एक बेटा दन काढच। काढे, काढे। याडी, हा, एक बेटी दन काढी दी। वा, वा। कोणी काही? पण बापेती दन कटेनी। दन कटेनी। हा। कारण भजन को। हा। 9 मिनारो मोजावा जाये, गडो कोनी पेटेमा। लागे रो बाबा दिना। बेटी बेटा दी। माया छुटेनी। कोणी काही? याडीती आपणो दन कटच। 9 महिनारो बोजा वटाई, गडो कोनी पेटेमा। हे मा। नव नाडीरो दूध पराई रे। वा वा, कुबडा। समागो मारे पेटेमा। वा वा। कोनी काई? हाव नी। कोण चाली ती? चाली। आणि एकच बेटी पर याडी दर काढी। काढी, काढी। कोनी काई? हा। आणि याडी जर चलेगी, चलेगी। तो बाप, बापेरो हाल। पण याडीर आंग बाप चले जाव। बात सही छ। हा? हा। याडीर आंग बाप चले जाव। आपण बी जायवाळ। हर काई बात खरी की। हा। कोनी? हा। भागे लागच। हा। कोण भागे लागत जाय। पण भाग्य हमें के मेले छ। काई? माटीर खांदे बाई जाऊन करके मेले शास्त्र। वा, वा। तार बात माना का तावर बात माना शास्त्र। केर मानो। अवसर केदस मोहन अनाड़ी छ, काई केदस, हनु केदे लागलो। हनु छे। हो रे। हनु कुरच। हो हा। काई वेडो काय भाडा मारेल छे। हनु छेनी हो। हा। कोनी काई? वा। पण भागे लागेच। लागे, लागे। पुण्य ते परोपकार। पाप ते परपीडा। अनेक नाही जोडा। तुझ्यासी। काहीतरी पुण्य करणं लागेच। करणं लागेच ना। जना वर मोत ले जाव। बाई म्हणजे जना बन गया मरच। हा। हनु पुण्य कर तू बी। मार बाई राग तू सोबत। हा, घर नाही गो तो चालत, वटारे जा। पण जाय घर तो पामणो वेगो। पण आपणो घर एक वणा चले गे। हा, तारो गाम कुणसो छे? कोनी आई? तारो गाम। होटो आणो कोनी तू जाणो। हा। होटो आजे पण आणो कोनी तू जाणो। जाणो। मनक्या खतमच म्हणू कस। कोनी काई? खतम म्हणू करो काई करू। बस वो सारू काई करू। हा। रामा भगती काई वतारे साधु। रामा भगती काई वतारे साधु। काई वच? मोक्ष आछे मळच, जाग आत मळच, नाम लेती काई वच रे भिया। देव भजेती काई वच। हा। कारण जनाती आपण रामराव महाराज कानी सुनारे छा। हा। हा? सेवा भायार कानी सुनारे छा। सुनारे रे। कोनी काई? हा। रामरायारी मूर्ती करी। पुरत देव तीरथ परी। हा। आपणे कनात हमारे गुरु दशरथ महाराज छ। हा? सुरत से कीरत बड़ी बिन पंखे उड़ जाए। वाह, वाह, वाह। हा? सुरत तो चली जाए। पण तीरथ न जाए। तीरथ न जाए। वाह। कारण हमारे यादराव महाराज, हा। रेवाळो खंडाळा, वाह। ये भजने बदल 21 रुपया देणगी बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। पंडित भी आई दोनों 10-20 रुपया। कोनी काई? कारण देव भजन काई वच। हा। प्रेमासी केरी मूर्ती करी। सुरत देव कीरत बड़ी। मान मरत रे साधु। प्रेम सिंह की मूरत खड़ी, हाँ। सुरत से वो कीरत बड़ी। वाह, वाह। कोनी काई? बिन पंखी उड़ जाए रे साधु। कोनी काई? प्रभु भजती काई। देखनी, हाँ। जगेन मान मळगो। मळो। गामो गाम जायन मान मळगो, मान मर्यादो मळगो। हाँ। रामराव महाराजेर आणि प्रेम सिंग महाराजेर आशीर्वादेती आपण से बळगे। देखनी आज आड़े भी मान मळगो। हाँ। स्टेज अधिकारी बणगो आज। हनो बणो काई तुम्ही। अंदुर कीर्ती। हा। जतरा भी गुण गाया। गाया। कमी पडत, कमी। अरे। करतानी आपणे नातरी वेळ छेनी, लार बोलेवाळ भक्कम छ। अच्छा, अच्छा। बोले जैसे चाले त्याचे वंदावले पाऊले। वा, वा। कोनी काई? हा। बोले जैसे चाले त्याचे वंदावे पाऊले। एक बोलता एक चालता। ओर मुंडो कनाई न देखावे। त्याचे मुख नाही पाहावे। हा। कारण संत महात्मा के, कारण मी नाही बोले माझा बळे सखा भगवंत वाचे। हा। आपणे भगवान जो बुद्धि दच, कसो? आचो ये मुंडेती आचो बोलो। हा। आचो बोलो। आचो। आपणे मान मर्यादा मळच। हाव नी। केनी वटान काई बोल दिया। आचो रे। कोनी काई? हाव नी। फेर नाम कोनी, डबल कोनी उठ। लागत। काळ कोणा लागतो। लागत यादव भियान मार दे एखादी। कोनी काई? पण शब्देर घाव मत। शब्देरो? घाव भारी मोठो छ। एकच शब्देती रात्यानच को तू। मार द। दुर्योधन गाठ बांध लिदो। घाव पुरा जाय। हा। पण शब्देर घाव आखरी। पुराय कोनी। हा। आजे ताणू महाभारतेर माई द्रौपदार घाव आजे ताणू मिटाय कोनी। मिटो कोनी। मिटो काई? हा। फांड द। हा। पुरा जाय। हा। मार द। डूब जाय। डूब जाय। पण बोल जकोण घाव मिटेनी। मिटेनी। हा। करतानी मेरे भाइयो, हा। करन पूरो पाडेनी आसरो दुसरेरो, हा। वागेरो सीख जरा मोसरेरो। भजन करू। हा। पूरो पाडेनी आसरो दुसरेरो, वागेरो सीख जरा मोसरेरो। पूरो पाडेनी आसरो दुसरेरो, वागेरो सीख जरा मोसरेरो। अन केर छ, म कसेन केरो छू। हा। आगाडी आपण सदरो। पछ दुसरेन सदारो। पछ दुसरेन सदारो। हा। हा? बराबर। पण रातेनी बी को। को, को। हा? हा। रातेनी को, आगाडी आपण सदरो, पछ जगेन सदारो। हा। आपण सदरेच कोनी, लोकुन केर थांब रे। थांब रे। अरे थांब। कते थांबी हो? हा? वो केदाच नी आंगे, ए मोन्या। देवेन बडाई छेनी। चांदी सोनेरी घडाई छेनी, मुंडीरी तोडाई छेनी। हा। हिरा पिरा दुसरेरो। जंगलेरो चारो खारो, खारियारो पाणी पीरो, केनी गाळी देरी। याडी रोयनी, ओरो बाप रोयनी, काई बकरा ओढनी, तीन गोदडी घालेन बाजे पर सोयनी। काई सोसना परागलेरो, फुलो पाडेनी आसरो दुसरेरो। साधु संतेर वाते ध्यान देनी। साधु संतेर वाते ध्यान देनी। पतियन कती मर्यादा मळेनी। इतो खेळो बालाजीरो। फुलो पाडेनी आसरो दुसरेरो। कारण मार गुरु बालाजीर भजन छ मार। हा। हा, बोले जैसे चाले तैसे वंदावले पावले। वा, वा। करतानी मेरे भाइयो, हा। मा बेताणू बोलो, मार कार्यक्रमेन माघारी लुचू। सेवालाल भगवान की जय। बोलो रे भाई साधु संत की जय। हमारे ना, हा। YouTube channel. हा। ओरे समिति, वाह। 21 रुपया देने, धन्यवाद, धन्यवाद। हा। हेलो। वाह। एर माई जो आते छ, जो पण एन छोडतो जाय, आगोल वातेन छोडेस मत। मार कार्यक्रमेन आता माघारी लुचू, वाह। जेन वेळ मळिये वो आतानी, आछे विचार दिये करतानी मा वो भगवानेन प्रार्थना करू। जय सेवालाल, जय सेवा। महाराज आपण केरे छा। बोले तैसे चाले कोनी। पाच मिनिटेर माई तीन गाणा बोलणो तो बोलणो। शार्ट बोलणो, हम पूरो आखर 13 कोटी पाप कट जाए भजन को एक घड़ी रे, हम 15 मिनिटेर घड़ी कोनी कर दी हमें। करतानी हम किशन महाराज लगे, आज आणि हम कार्यक्रमेन सुरुवात करो। टाइम का आपण महाराज ज्यादा वेगे, सांभळेवाळा लोक कम वेगे। अगर न बोले तो ये महाराज खुसखुस करे लग जाए, बातें करे लग जाए, गामेरी बदनाम वे जाए के ताणी टाइम। कितने बजावे ढोल। एक एक शब्देर अर्थ वेरो कोनी। मातो करावा कमी हेगे, नावी ज्यादा हेगे। मातो करावा कमी वेगे, अन नावी ज्यादा वेगे, असो प्रकरण वेगो आता। हा। कारण का? का? हमार तन काई कोण समजरो कोनी। हा। जे सर कावच की कोळे में पेट ढापेन। कारण थोडशेक वेळ मळी छ तमार सादर करू छु वेळ माहिती। ए, ई टोपी वाळो चलन भाऊ, थोडशेक आजो एवढी। कारण का, म एक दी भजन आध्यात्मिक लेवल तो यूट्यूब छोडे सारू। म केपरी प्रश्न कोनी घाले आवो, अन केनी उत्तर काढो कोनी के आवो। अन कार जर केने तो तमने